अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। अभी आप सुन रहे हैं खुटोना से मैथिली म्यूजिक की प्रस्तुति presented by Bittu Malangia Entertainment। डीजे संजय सम्राट। नहीं जाने दुल्हन तू बन बैग के कर, नहीं जाने कनिया तू बन बैग के कर। सबके बाटे छलब लेटर, सबके बाटे छलब लेटर, सबके बाटे छलब लेटर, सबके बाटे छलब लेटर। नहीं जाने दुल्हन तू बन बैग के कर, नहीं जाने कनिया तू बन बैग के कर। सबके बाटे छलब लेटर, सबके बाटे छलब लेटर, सबके बाटे छलब लेटर, सबके बाटे छलब लेटर। डीजे बिट्टू मलंगिया, डीजे बिट्टू मलंगिया, मधुबनी मधुबनी। अभी आप सुन रहे हैं खुटोना से मैथिली म्यूजिक की प्रस्तुति। के मोबाइल मारे छाया स्टाइल, अभियो सुधारिल अपन तू चाइल, अपन तू चाइल। लॉक का मोबाइल मारे छाया स्टाइल, अभियो सुधारिल अपन तू चाइल। नहीं तो जवानी में लगत बड़े कर, नहीं तो जवानी में लगत बड़े कर। सबके बाटे छलब लेटर, सबके बाटे छलब लेटर, सबके बाटे छलब लेटर, सबके बाटे छलब लेटर। डीजे बिट्टू मलंगिया, डीजे बिट्टू मलंगिया, मधुबनी मधुबनी। छलब लेटर। डीजे संजय सम्राट। आर के राजा से लई छा मजा, डीजे पर बिन के तू दई छा सजा, दई छा सजा। आर के राजा से लई छा मजा, डीजे पर बिन के तू दई छा सजा। राइटर सुनील लिखे छोगे गोरी मेटर, राइटर सुनील लिखे छोगे गोरी मेटर। सबके बाटे छलब लेटर, सबके बाटे छलब लेटर, सबके बाटे छलब लेटर, सबके बाटे छलब लेटर। नहीं जाने दुल्हन तू बन बैग के कर, नहीं जाने कनिया तू बन बैग के कर। सबके बाटे छलब लेटर, सबके बाटे छलब लेटर, सबके बाटे छलब लेटर, सबके बाटे छलब लेटर।